अपने सब में के भी बादलो है जल्दी बोलू उनका सब एगो लघेर भेज दे। जी मालिक हमें खुद ठीक है कल सुबह में आके भेज भेज हां मैं भैंस ललके भैया हो तेरी। सिपाही जी अपने जाओ सभा लगबे के तैयारी करू तहन में गोनू जा सोनू जा के बोलेना नहीं भूलबे उनका बजन ही एबे। ओह नो आबि गेलिए सिपाही जी आबू आबू अपन अपन आसन ग्रहण करू बैठू बैठू बैठे जाओ। अहाँ सबके एहि दुआरे बजायल गेल यऽ कि आइ के सभा में गोनू जा से कुछ राय विचार लेल जेतै। अपने सब में के भी बादलो है जल्दी बोलू उनका सब एगो लघेर भेज दे। जी मालिक हमें खुद ठीक है कल सुबह में आके भेज भेज जाए जाओ और उसका सभा खत्म है। देखलिए पोपाई के करे सोसाई के करे की भेलियो बादलिए हां मैं भैंस ललके भैया हो तेरी या की कर छोटा सा सम्मुख आहार के दिखावे के प्रयास केलो हो और यहाँ से वीडियो के एंड करे छी। अगर वीडियो बढ़िया लागल हो तो प्लीज दोस्त के पास शेयर किया देवे और चैनल पर नया होवे तो चैनल को फॉलो किया लेवे और लाइक करके पूरा गर्दा उड़ा देवे। तो फिर मिलब अगला वीडियो में, तब तक के लिए बाय राम राम।